जॉनी जॉनी। हाँ जी। तूने पी है? ना जी। मुंह को खोलो। हाँ जी। झूठ बोले। ना जी। Johnny, Johnny, yes papa, no papa. Little red, no papa. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं आ गे हूँ बहुत ही जबरदस्त और मजेदार एक ठो अउ मस्त जबरदस्त वीडियो लेके। ओकर नाम हे मछली साग। त मछली साग कैसे बनाथे, ओला हमन बताबो अउ सिखाबो स्टेप बाय स्टेप। जो नहीं सीखे होही, जो नहीं बनात होही, जो नहीं खात होही, तहु सीख जाही। अतना एकदम सिंपल प्रोसेस से हमन तुमन ला बताबो, एकदम आसान तरीका से समझाबो। त सबसे पहले का करना है तुमन ला? कुछ नहीं करना है, बस मछली ला धो मांज निवार के रखना है। हमर मछली में एक ठो बहुत ही यूनिक बात है संगवारी हो, एमा अंडा तको मिले हवय। त फिर अब तो मछली खाए में मजा आ जाही। तब दूसरा स्टेप में का करना है? दूसरे स्टेप में बस तुमन ला मसाला तैयार करना है। मसाला के लिए का लगथे तुमन ला पता ही है, लेकिन मैं एक बार बता देता हूँ। प्याज लगथे, टमाटर लगथे, टमाटर कुछ ज़्यादा ले लूँ, लहसुन लगथे अउ धनिया। त एला जो है मस्त अच्छा से पीस लो मिक्सी में। पीसे के बाद जो है तुमन ला का करना है, ओला मैं समझात हूँ। मछली के साग ऐसे बनाओ संगवारी हो कि खवैया तको अपन उंगली चबा ले, वैसे बनना चाहिए हमर मछली के साग। त आज हमन वैसे, बस वैसे मछली साग बनाबो। एकदम हमर मछली जो है तल चुके है, एकदम पूरा तैयारी में है, बस पके के देरी है। त संगवारी हो, एक चीज मोला बता दो तुमन कि मछली खात खात कौन कांटा गड़े हे, ओला मोला कमेंट करके जल्दी से बताओ। अउ कौन कौन ला मछली के कौन कौन से पार्ट खाए में अच्छा लगथे, जैसे कई झन मन ला सिंगार मुड़ी पसंद आथे, कई झन मन ला पूछी पसंद आथे, त कई झन मन ला पेट के भाग पसंद आथे। त तुमन ला का चीज पसंद हे, ओला मोला बताओ। वैसे तो हमर मछली पकत हेवय, कुछ ही देर बाद तुमन ला सर्व तको कर देबो, लेकिन तब तक तुमन ह कमेंट में करके इम्पोर्टेंट यहाँ पास है। मसाला के इम्पोर्टेंट यहाँ पास है, काबर कि मसाला ही है सब्जी के जान अउ ओकर प्राण। त ओकर प्राण, ओकर जान ला मत छीनहू गा, काबर कि मसाला तुमन ह अच्छा से बना के रखव। अब पुराना वीडियो में थोड़ा सा हमन अलवा जलवा जल्दी से निपटाए रहेन, एमा बनात हन हमन स्टेप बाय स्टेप प्रोसेस सिखात हन तुमन ला, एकदम मिठाही, चटपट ले सुहाही अउ खवाही। चार कौरा एक्स्ट्रा नहीं खवाही ना, त फिर तुमन मोर नाम बदल दो, काबर कि ऐसने बनत हे हमर मछली के साग, मछली के साग हा। त जल्दी से तुमन ह मोला इंस्टा में तको फॉलो करो, काबर कि मैं मछली के जो बहुत सारा बेनिफिट्स होथे ओकर खाए ले हमन ला, ओला मैं तुमन ला बताहूँ। लिंक जो है डिस्क्रिप्शन में है। अउ बहुत ही जबरदस्त तरीका से हमन ह का डालत हन, अभी घी डालिन, वो भी शुद्ध देसी गाय के घी है संगवारी हो, शुद्ध देसी गाय के घी जो बहुत ही रेयर केस में मिलथे। त बरसात के दिन लग चुके संगवारी हो, अउ मछली जो है डबरा, खुशका, नाली में सब जगह मिलही। त हमन पकड़ पकड़ के जो है सब्जी बनाबो। जितना हमर वैरायटी ऑफ देसी मछली है, ओकर वीडियो तको हमन हमर चैनल में लाबो। त ओकर लिए तुमन ला 50 लाइक करे लगही। जैसे कि हमर मछली हवय देसी मछली, टेंगनी, बाम्बी, खोकसी, रुदवा, अउ का हवय डुरुंग, इतना प्रकार के जो मछली है, ओमन हमन तुमन ला लाबो हमर चैनल मा। त चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जल्दी से कर लव। अउ करे के बाद मोला इंस्टा में फॉलो करे बर बिल्कुल भी मत भुलाओ, काबर कि ओमा मैं सिखाहूँ तुमन ला मछली के फायदा का होथे खाए से, का चीज मिलथे प्रोटीन, ओला मैं तुमन ला बताहूँ। त हमर सब्जी जो होए तैयार, जल्दी से अपन अपन थाली लाओ अउ भात ला धरव अउ परोसव अउ खाओ। अभी देखे हो ना तुमन प्रोसेस ला, काय करे हन, काय करे हन हमन ह मसाला में जो है पानी डाल के बहुत अच्छा तरीका से डबका हन अउ मछली ला तहन सीधा डबकिस जैसे ही अउ डाले हन। डाले के बाद जो है थोड़ा से नमक स्वाद अनुसार डाल देन अउ हरा मिर्ची जो है हमन ला बहुत खाए के शौकीन है हमर घर, त हमन हरा मिर्ची तको तल के रख ले रहे आगू ले अउ डारे हन। त देखा हमर मछली है तैयार, खवैया आ जा जल्दी से, जे जेला खाना है वो। और मछली के बेनिफिट्स तो बता ही दे हूँ मैं का का होही तेला इंस्टा में। तुमन कौन गाँव के हरो, हमर मछली साग ला देखत हव, ओला जल्दी से बता सकत हो। एटलीस्ट अपन गाँव नहीं बताहू त जिला ला बता सकत हो, कौन से जिला के हरो त मोला बहुत खुशी होही। राम राम, जय जोहार। ऐसने वीडियो देखे बर हमर चैनल ला फॉलो करो, सीजी कॉमेडी कुक ला। अउ अगर कुकरी साग ला देखना है तो ऊपर ला दबाओ, अंडा सब्जी देखना है तो नीचे ला।